संगवारी हो, मैं आप मन के प्रियंका स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल प्रियंका सीजी ब्लॉग म। त संगवारी हो, मैं आ गे हूँ एक नवा ब्लॉग के साथ म। त आप मन कैसे हो संगवारी हो? आप मन तो सब बने बने हो, मैं भी बने बने हूँ। आप मन कैसे हो, कमेंट करके जरूर बताहू। त चलो संगवारी हो, ब्लॉग के शुरुआत करथन। तो अभी हमन हो चुके हैं रेडी सबके सब, और हमन जात हन छट्ठी में। मम्मी मन भी रेडी हो गए हैं। ये दे मम्मी और बड़ी मम्मी, हमन कतना झन जात हन, आगे जाके पता चलही, अब पता नहीं मोला भी। त फिर चलो चलथन, कशिश अभी आत होही भैया, मैं जाबो दे मोर पर्स मोल मिल चुके हैं, त पहन लेथन चश्मा ला, अब चश्मा पहनना भी जरूरी है। चलो। मोर भाई दंग दंग ले बाढ़ गए, पूरा दंग दंग ले बाढ़ गए बस। संगवारी हो। चलो। तो संगवारी हो, आप मन कहाँ जात हो? छट्ठी में। तो संगवारी, आप मन कहाँ जात हो? कहाँ जात हो? बता दे। छट्ठी में। तो एकदम खड़ा होके हवे। चलो, चलथन। निकल चुके हैं। अभी हमन जात हन अपन बड़े पापा मन के घर। बैक कैमरा दिखात हूँ, बस खड़े हवे तेला। तो बस खड़े हवे। अभी सब इकट्ठा होही, ओकर बाद जाही। तो चलो, आप मन हा देखो। देखो, अभी हमन जाम तोड़े हन, बहुत सारा फरे हे। जाम खात हन। अभी बस हन, अभी बस वस में नहीं हन, सब झन इकट्ठा होही, ओकर बाद जाबो। तो आप मन ला जाम कैसे लगत हे? अच्छा लगा। मस्त मीठा है संगवारी हो, देख सकते हो। ब्लॉग में डलाई, देख ले। देखो। हाँ? मस्त मीठा है। चलो, बने रहा हमर वीडियो में। किल्ला जाए बर रेडी है संगवारी हो। चलो, चलो, चलो। ले चलो, देखो। माँ। त संगवारी हो, यहाँ हमन निकल चुके रहे हवन राजिम गोबरा नवापारा जाए बर। त हमन जात रहे हवन छट्ठी में, हमर बड़े मम्मी के बेटी के बेटी के छट्ठी रहिस हवे, तो हमन ह जात रहे हवन। तो मेहा वहाँ मस्त एकदम अच्छा लगत रहिस हे, मौसम भी एकदम मस्त सुहाना रहिस हवे, एकदम अच्छा लगत रहिस हे, ठंडा ठंडा हवा चलत रहिस हे। बहुत ही ज़्यादा मज़ा भी आइस हे हमन ला और एंजॉय भी करे हन हमन ह। हमन तो बहुत ही ज़्यादा एंजॉय करे हवन संगवारी हो। त चलो संगवारी हो, आप मन ह आगे देखो और ओरिजिनल सामने में पार्क भी है। चलो चलथन हम नीचे तरफ। चलो, चल रही। बाबू, साइड में रख दो, निकली। हाँ, हाँ, नहीं, नहीं, वो नहीं करती, सामान भी थे। संगवारी हो, हमन पहुंच चुके हन। ये देखो, किल्ला खड़े हैं। पहुंच चुके हन गोबरा नवापारा। गोबरा के हो, I love Gobra Navapara, ऐसा लिखाया गया है वहाँ। चल। आप मन ला आगे दिखाता हूँ। अब बड़े ज्यादा मन चश्मा लगाया, निकालूंगी चश्मा। तो ए होटल में रखा हवे छट्ठी के कार्यक्रम। त चलो चलथन आप मन ह, और आप मन ह कोन कोन हरो राजिम नवापारा या गोबरा नवापारा से, आप मन कमेंट करके जरूर बताओ। त चलो चलथन, एंटर करथन, फिर आप मन अंदर में मिलथन। तो देख सकते हो डेकोरेशन अंदर में हवे, हमन अभी अंदर नहीं गए हन, जाबो थोड़ा थोड़ा बाहर में सब खड़े हन, देख सकते हो सब फोटो वोटो चलत हवे। तो हमन जाथन गुलाब पार्क। ये दे, सामने में ही होटल है, ये दे आप मन देख सकते हो, जस्ट सामने में भी गुलाब पार्क। तो हमन हा अभी टाइम है इसे करके घूमे बर आए हवन, है। हाँ, तो चलो संगवारी हो, चलथन अंदर। रील बनाए बर अच्छा है कि? चलो। बैक कैमरा दिखा। बहुत बड़े पार्क है। चलो। नाचथन, कूदथन, एंजॉय करथन, मस्ती करथन। देखो आप मन। संगवारी हो, मैं बहुत दिन बाद ये वाला झूला ला देखे हूँ, त मैं अउ कसी दोनों दोनों एकदम दौड़त दौड़त गे हवन। त मैं बहुत पहले ये झूला झूले रहे हूँ, मोला बहुत मजा आथे ये झूला में झूले बर, त मोला बहुत ज़्यादा अच्छा लगथे ये झूला हा। त आप मन कोन कोन ये झूला में ज़्यादातर झूले हो और कोन कोन ला ये झूला बहुत पसंद है, आप मन कमेंट करके ज़रूर बताओ। स्पेशली मोला बहुत ज़्यादा ही पसंद हवे दूसरा झूला से, मोला अच्छा लगथे ये झूला हा। त चलो संगवारी हो, आप मन आगे देखो, कर बहुत सारा झूला रहिस हे, तो हमन बहुत सारा झूला ला झूले भी हन। इधर जावत हे कसी सा फिसल पट्टी में झूले बर। छट्ठी म आहन ते मजा मजा होगे। पूरा लइका, पूरा लइका गिरी। ए मोरल बना। देख सकत हो संगवारी हो, टूरी झूलना झूले जावत हे। पूरा बचपन के दिन याद आगे संगवारी हो। देख सकत हो संगवारी हो, हमर माँ झूलना झूलत हे। अब एला देख ले चमगिदरी ला। ये दे। बंद कर दो। पता नहीं अपन आप ला उठा पाहूँ कि नहीं। उठा पाहूँ कि नहीं, काबर मैं खुद में तो उठाना ना मुश्किल है। अरे यार। देख सकत हो, सब झन बैठे हुए माई पिल्ला। ये दे, ये मेरी माँ है, वो उसकी बेस्ट फ्रेंड मेरी बड़ी माँ है, वो उसका बेटा राजेंद्र है। अब बोला नहीं जाना, बड़े पापा हरे। तो चलो अभी धीमा करथन। चला कशिश। संगवारी हमर चलथन के बाद मैं मस्त झूल रही हूँ। टाइम पास, यहाँ टाइम पास नहीं होता, टाइम पास करथन। हमन वहाँ टाइम पास करत हन। अउ हमन कहाँ हन तेला आप मन ला बता देथव। मोर बड़ी मम्मी के बेटी के छट्ठी में आए हन हमन ह राजिम, गभरा नवापारा। त संस्कार रेस्टोरेंट हे वहाँ, हम मतलब वहीं हे छट्ठी कार्यक्रम ह। त हमन यहीं हन। तो अभी जस्ट आपका सामने में पार्क हे, वहाँ हवन, त आप मन ला बता देथव। तो फिर चलो संगवारी हो, आप मन बने रहा वीडियो में और देखो, त आप मन भी एंजॉय करो। चलो बने रहो। संगवारी हो, तभी हमन जाथन, कुछ खाबो, भूख लगत हवे, तो सीधा वही होटल में जाबो। चलो आप मन देखो, तो हमन अंदर आके खड़े हो गए हैं और यहाँ पर चलत हे गोड़ धुलाई, जो मैं अब ओती नहीं जा सकती। त संगवारी हो, यहाँ हमन करे हन नाश्ता पानी, बने रहिस हे आलू गुंडा अउ चटनी अउ जलेबी अउ चाय तो एकदम सिट्ठा रहिस हे, वो बात अलग हे। तो ओकर बाद होइस हे दीदी के बेटी के एंट्री और दीदी और जीजू देखो, देख सकथो आप मन ह, ओकर बेटी बहुत ही ज़्यादा क्यूट हे संगवारी हो। और दीदी और जीजू देख सकथो आप मन ह। और ओकर बेबी के आज बर्थडे भी रहिस हे, एक साल में ओकर मन के बर्थडे और छट्ठी करत रहिस हे दोनों के। तो देखो संगवारी हो, बहुत ज़्यादा ही अच्छे से उनके एंट्री होइस, मोला तो बहुत ज़्यादा पसंद आइस हे। छोटे से बेबी तो क्यूट लगत रहिस हवे। तो आप मन ह चलो देखो संगवारी हो, आप मन ह बने रहो पूरा ब्लॉग में और स्किप मत करो, मोर ब्लॉग ला एंजॉय करो आप मन भी। और तो चलो संगवारी हो, देखो आप मन ह। दीदी के बेटी हे, ओकर आज बर्थडे और छट्ठी दोनों एक साथ रखे हे। 1 साल की होके निधि ह, तो बर्थडे सेलिब्रेशन भी हे। तो आप मन ला बैक कैमरे से दिखात हे आगे मॉल और रेस्टोरेंट बुक करे हे। तो खाथन खाना। मैं ज़्यादा कुछ नहीं खाया, मैं एकदम थोड़ा थोड़ा ले हूँ सब चीज़ ले, मन तल करा तल करा खा। चश्मा ठीक से लगा लो, थोड़ा बहुत। अब हमन के घर जाए के बेरा हो चुके हवे, अब हमन घर जाए बर निकलत हन। घर जाए बर निकलत हन। त संगवारी हो, मोर आज के ब्लॉग यहीं तक रहिस हे। त आप मन ला मोर आज के ब्लॉग कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू। अउ मोर चैनल में नवा हो त सब्सक्राइब कर दो संगवारी हो। मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।